कड़े चाली तू तैयार होके ना? काम जाऊँ हूँ, बता। इसा के काम हो गया? तेरे ते बताणा जरूरी है के? सबने बेरा है, आज फेर कोई नई पार्टी हो रही होगी तेरी किमे। हाँ बस तो पार्टी में ही जाऊँ हूँ, मेरी सहेली का जन्मदिन है और थोड़ी ही लेट हो जाऊंगी, पहला ही लेट हो रही हूँ मैं तो याड़े। हाँ तो टाल कर जाण की, झाड़ू काढ रहे और न्यार काढ रखा जा डांगरां ने घेरिया। तेरा दिमाग चल रहा है? नहा ली, धो ली, तैयार हो ली मैं, अरे वो डांगरां का काम कर के आऊंगी। ये तो काम तो करणा पड़ेगा, तू उठे 9 बजे, उठ के तैयार होके चाल पड़ी। तो फिर तू कर ले, मेरे ते काम क्यों बतावे है? मैं तो काम के लागे रही हूँ। हाँ, तो लागी रह फिर। किसी बावली बात करे है, आज तेरी फ्रेंड की पार्टी होगी, कल उसके बालकां का जन्मदिन, परसों उसके लोग का जन्मदिन, नुए हांडी जी, यो ये काम हो गया तने। वो मेरा काम है, ठीक है? और मेरे मामले में ना घणी टांग मत अड़ावे, नहीं तो गोडे पर ते काट दूंगी दोनों टांगां ने। बहुत अच्छे लखन लेकर आ रही अपने घर ते, नुई सुधी कोन छोटा बड़ा ते क्यूकर बोलूं मैं। जे खाया धक्के, तन तो आदत हो री धक्के खाण की। अच्छा, तू खा ले फिर, अगर तेरे बस की है तो। अपने काम ते काम राख लिया करे। और जब जाऊंगी जब भी टोकणा। हमने तो काम ते फुर्सत ना मिलती। यो लखण कोनी, ठाया बैग चाली है, मालनी बण के ना, घर के घणे काम होवे हैं। रोवा मत, करया जांदा हो तो कर ले, और नहीं करया जांदा हो ना तो छोड़ दे। जा डिग जा, छोड़ दे, तेरा बाप करके जागा, छोड़ दूंगी तो। मैंने कहूँ एक लिमिट में बोल ले। लिमिट में हमने सिखाओगी। है। ए, तू ना जा कित्ते भी, जा डिग। ले, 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 ले। ये चोचले तेरे पे कितने करवा ले। ए, बेसुरी सी ने लखण कोना रही ना। देख, सारा काम पड़्या सै, ये के करां सैं? इनका काम में मन्नै कोई भी वो नहीं आ रहा। अब थोड़ा बहुत सुर सीख के आ रही हूँ। इनकी माँ तो बड़ बड़ बातां न मारे सै, अक म्हारी बेटियां जिसी बेटी है कोनी। ये तो बहू के, ये तो म्हारी बुआ बन के बैठगी। चाहे छिपकली हांड जाओ, चाहे मूसे पड़ जाओ इस घर में, इस घर ते इनका कोई भी मतलब कोनी। अगले इस तरीके ते हम काम करां, ये बहू सक बहू आसा सै, और कहूंगी तो फिर भूंडी लागूंगी मैं। शर्म कोनी खागड़ियां के, खां सैं और सो जावां सैं। एक नै तो फुर्सत है कोनी टिक्का बिंदी की, एक बड़बड़ बोलती रहवै है। आज तो इन्ना की मैं थोड़ी ही खबर ले ल्यूं मैं। ए दिव्या, इब ना सुणै। के बात होगी माँ? के बात होगी? थम तो सो जाओ, अर ल्या मैं काम कर लिया करूंगी। मैं थी ना, कति चंदन सा घर ना राख्या करती, अर इब दो दो आगे, कोई काम का सुर सीख के आई थी कि ना? फिर इब राख लियो। सोऊं थी के मैं? डांगरां का काम करके आई हूँ, और वा मैडम गई पार्टी में। हाँ। एकली लागी रहूंगी मैं काम के। फिर काम करण का भी सुर हो है। तड़के उठोगी थम 8 बजे, अरे सुबेरे बाहण बेटी है ना, 7 बजे उठ के ना काम कर लेवे ना, तो जब भी 1 घंटा में निमट जावे। हाँ, तो मेरे तो ना सिखावे, ये जो ज्ञान देणा तो अपनी छोटनी बहू ने दे, वा कोनी करदी। बड्डी ने कर लिया। कौन सा काम कोन करदी, मैं गिणवाया कर माँ। फिर तड़के कै बजे उठी थी? 9:30 बजे तू उठी। अरे 9 बजे उठण का टेम हो सके? हाँ, 5 बजे धार कौन काढ के ले आया था? धार काढ के ले, फिर आके सोगी? हाँ, सो गया के। फिर? मैं कर लूंगी यो काम और पाछे करूंगी। इबे मन्ने और काम सै। देख बेटी, मैं थारा फायदा की कहूँ हूँ, गुस्सा हो, देख तो हो ही जा भी सकता है। मन्नै कदे इस तरह का घर राख्या कोई नहीं। अर रही बात है, बड्डी सा तू, तेरे तक कहूंगी दो बात, अर जो सुण लेवेगी ना, तो वा फायदा में रहेगी। सारी सुणूं मैं थारी, और कितनी की सुणूं, कुणबे की सुणन लाग रही, बेटा थारा सुणा दे मेरे ते। ए, तू न्यू बता, यो काम कोड बर करोगी? ए, सूरज चढ़ ली माथा का ऊपर। ठीक सै तो, अबे एकली तो इतना ही काम बनेगा। सवेरे उठो, पहले घर का करो, फिर डांगरां का करो, फिर खाणा पीणा, और मैं छोड़ के चली गई थी नुई। मैं मखा आ जाओगी, मन्ने के बेरा पार्टी में पूरी दिन रात उते बिता के आओगी। वा तो अपना पेट भर के आओगी, घर के चाहे खाओ चाहे मत खाओ। आज उसने भी आ लेण दे, और छोरा ए धोरै या बात कहूंगी मैं, ठीक सै ना? नाराज ना होया कर तू। एकली ने सुणाए जा, नाराज भी मैं कोनी हूँ। बेटी, मैं उसने भी कहूँ सूं, तू के सोचे है, उसने कहती है कोनी, मैं बहुत घणी कहूँ सूं। सबने बेरा कौन किसने कहे, कपड़े भे राखे, मैं कपड़े धो लूं, बाद में संगवाऊंगी रसोई ने। मेरी बात सुन, कपड़े बाद में धोएंगे, पहले रसोई संगवा ले। देख, न्यू कहा करे, घर में के रखूं आ जावे, और घर संगरिया ओड़, लुगाई सुंगरी ओड़, सब ने सुथरी लाग्या करे। कपड़े भीजे रहेंगे, बाद में धो लिए। ठीक सै। हाँ, संगवा ले इसने। कह दे, मैं तो माथा चढ़ा लेवां सै, कहण का भी टाइम कोनी आज तो। सामने बोलण लाग रही हूँ मैं, खोल लो इन आँख्यां ने। के बात होगी? के बात होगी? घर में कदे देख्या है, तेरा भाई कोनी रहता आड़े? तेरी भाभी नू सोचै कि उसके आगे आगे नाचूं मैं। अर मैं तेरे आगे नाचूं? मन्ने कद सिक नचा दिए? तो तू नचाणे लाग रही। इब यार नू बता दे, नाइट की ड्यूटी थी, अर इब की मैं आँख लागण थी, तो तू कोनी लिकड़ण दे। हाँ, बस तन्ने अपनी ड्यूटी दिखै है, तेरी भाभी ने अपना काम दिखै है, अर कै नू दिखै है अक इसने काम में क्यूकर बाड़ूं। के हो गया फिर इबे? देख, कमावां हां आप ही, अर वा धौंस जमाण की कोशिश कर रही है, मैं उसकी धौंस नहीं सुणूं, उसने समझा दो। जेठाणी है तो जेठाणी की ढाला ही रह लेगी। तो हम एक काम कर ल्यो ना, एक दिन दोनू बांगड़ ठा ल्यो अर जुट जाओ। जोन सी ज्यादा पिट जाओगी, उसका बढ़िया हॉस्पिटल में इलाज करवा द्यांगे, अर जो ठीक ठाक रह जाओगी, वा इस घर की राणी बन जाओगी। मैं मेरी सुसरी ने जी तै मार दूंगी, फिर आड़े बिछाए जाइयो तम तरपाल। फिर कम तै कम समाधान तो हो जाओगा, या जो टै टै बाजी रोज की चाल रही है, खत्म हो जाओगी। अरे तू कम तै कम थोड़ी बहुत तो शरमा ले। अरे तेरे तै बड्डी है आखिर में, के काम की थारी लड़ाई सै? तू अपने शौक पूरे करण लाग रही है ना? तो मैं अपने शौक पूरे करूँ हूँ, उसके इस बात का दुख क्यों होवे है? और दूसरी बात, जब मैं तैयार होकर लिकड़ूं इस घर तै, वा जब्बे क्यों टोकै है? उसने काम पहला कोनी दिखता? मैं तन्ने न्यू कहूँ हूँ, ये रोज का आणा जाणा अच्छा कोनी होंदा, हैं? अरे तू के बहू के ढाल रहण लाग रही है? तू तो इस तरीका तै रह जणू विदेश तै आ रही है, इस देश में अपणा शौक पूरे में चाल रही है, अच्छा लागै है? अरे गाम देहात में रहण लाग रहे हैं, उरे के के बात बणांदे होंगे? कोई किमे बात बणाता हो, इस समाज तै मन्ने के लेणा देणा, यो तो नुए भोंकता रहेगा। अच्छा कर ले जब भी और बुरा कर ले जब भी। जन्म तै लेके मरण तक समाज की जरूरत पड़े है। धक्के चेप हो रहा है समाज, और किमे बात कोनी। थारे जिसा ने, इब बात मैं करण लाग रही हूँ उसकी, और बात जाकर ने गेरी है समाज पे। इस घर का रोला है, समाज का कोनी। इस घर में रहोगी ना, जद चार दीवारी के भीतर रहोगी, और घर तै बाहर जाओगी, जद बैठ के गाड़ी में लिकड़ जा है। तन्ने के मतलब है किस्सो तै? भाभी ने सारा आणा जाणा पड़े है, और जो जो बात चाल रही है, वो बात सुणनी भी पड़े है, और नीची नाड़ भी करनी पड़े है। तू के जाणै उस बात ने? जी तो मेरा जाणै है, आज मैं पार्टी में चली तो जरूर गई, लेकिन उड़ै जाके ने दिमाग आड़े रहा सै। बेरा कोनी खप्पर भरणी तेरी माँ ने के के सिखाओगी मेरे बारे में। असली लगा लिया उसने, जितनी ऊपर दिखे है ना, उतनी नीचे हवा कड़ती। इस लड़ाई झगड़े की जड़ बेरा के है? तेरे इस दिमाग की नेगेटिव सोच। ओह। अर इसे सोच तै तू अच्छे विचार कर ले ना, तो लड़ाई ही कोनी होवे। मैं तो बहुत अच्छे सोचू हूँ। मैं नू सोच के चाली थी, आज या मन्ने टोकै कोनी, पर मेरी भाभी ने पहले ही टोकी, झाड़ू मार के जा, डांगरां का न्यार बे के जा। अरे तू बड़ी बखत तै उठ लेंदी, काम धाम में थोड़ा हाथ बटा देंदी, अर सवेरे नू कहंदी, "बेबे, मैं फलाणा काम जाके आऊँ, इतना मन्ने टाइम लागेगा," उसका भी मन खुश हो जांदा, अर ना यो जूत बाजै है, तू जा है ठंड में। तो वा मेरी सासू है, माँ की तो मैं 100 बार सुणूं, वा कौन सी चौधर जमावै मेरे पे, और क्यों सुणूं मैं? मैं के हूँ? तू के है? अरे लोग सूं, लुगाई हूँ, कुत्ता बिल्ली हूँ, किमे तो होगा मैं। अरे मेरी भी कोन मानती रांड तू। तन्ने इनमें तै कोई सी कैटेगरी पसंद आवे ना, वा कर ले चूज। कैटेगरी? हाली दिमाग खराब राखे 24 घंटे, आपने तो रहना नहीं। बेटा। हाँ माँ। जो इस घर में चाल रहा है, तन्ने भी बेरा होगी। अरे यो तेरा बाप बैठा है, न्यू थोड़ी होया करे। अरे बहू सै इस घर की, बाकी इतना नहीं, अक जो मेरी छाती फूक के धर दे। मैं कहूँ हूँ तो बातां के बकोले फोड़न लाग जावे। घणी बातां में किमे कोन धरे, छोरे ने कैसे गाण दा रही तू? तो अच्छा। और के? यो ना कहेगा तो और मैं कहूंगी। मेरी बात सुण, यो तो बालक सै, इसने कहेगी तू। और यो बहू आ जा, बबड़ बबड़ मारण लाग जा, अच्छी बात सै? धमकावेगा जब पार पड़ेगी, न्यू कोनी। हाँ। माँ, के हो गया इसा? पूरी बताओ ना बात। अरे तड़का एक ही उठा ना, और तो 10 बजे तक एक काम निपटा ले, ये 10 बजे सुत्ती उठा, और फिर ये 2-2 बजे तक एक काम लागी रहे। इन्ने कहूँ तो ये मेरे सर पै आवे। अरे ओ भाई, इसका हो रहा है दिमाग खराब, या बावली बावली बात करे। एक बात बता, काम तो बहुआं का सै, चाहे वो 10 बजे उठो और चाहे 4 बजे उठो, तेरे दिमाग में क्यों घोड़े दौड़े हैं? घोड़े सागी दौड़े सै, जो कोई सी किमे करगी ना, फिर लगातार ये न्यू है। माँ, तो एक बात बता, तै क्यों इनका आगे आगे काम करया करे? तन्ने के जरूरत सै? चाहे 10 बजे उठो, चाहे 2 बजे ती करो, चाहे 6 बजे ती करो, करणा इनने। अरे मेरे तै रहा कोनी जा, यो फूहड़ आला काम मन्ने अच्छे ना लागे। बस ये बात सै। अरे यो छोरा धोरै बैठा था किमे राजी की खुशी की, बालक गेला सौ बात बतलाया करे, और तू यहाँ चुगलियां में लाग गई। चुगली सही है। और के है? हैं? ये सपोर्ट लेणी छोड़ दे। ये मुंह में गुड़ की डली जो दाब रह्या सै ना, हाँ। ये आगे कह उन बहुआं के, उननै भी जाण पाटै। मैं इन बालकां नै फांसी तोड़ दूं, सपोर्ट नहीं लेऊं तो। बाबू, मेरै थारी झिक झिक समझ में कोनी आंदी। मैं बाहर के वो करूँ, आड़ै घर का ही करूँ, रोज के बाबू यो। बेटा, तू तेरा काम कर लिया, मैं काम करो ना, वो कर लियो। जा बेटा। हाँ। मेरी बात सुन, तेरी रोटियां में तो डांगर हांडै हांड, एक गैल मेरे भी हांड जेंगे। इसा काम कर ले, टेम पर टूक थ्या जा दोनुआं नै। तन्नै स्याणा मेरी कद्दे भी ना सुणी, अर जब बुढ़ापा में भी सुण लेगा ना तो चैन पावैगा। मैं सारी उम्र तेरी ए सुणी सै, अर दूसरी बात, तेरी को सुणन की बात भी कोनी ना, वह लाई लुतरी लुगाई आला काम। तन्नै लाग्गै लाई लुतरी, फिर मैं ना करती, मैं मेरे घर नै देख के नै चाल रही हूँ। तो घर नै देखण की कहूँ तन्नै, ये बहू सै, ये बेटियां बरगी मान ले, हेले को रोला ए कोनी हो, खामखा एक न्यून जा सै, एक न्यून जा सै, एक काम करे सै, एक कोनी करे, तन्नै के मतलब सै? तन्नै दो रोटी खाणी, राम राम भजणा, खड़ी हो, अर जा चा घूंट बणा ले। मन्नै मतलब सारी सै, ठीक सै ना, इनका धोरै मैं रह रही सूं। घणी आफड़ा माफड़ा ना होवै। हाँ। हाँ। अर राजी राजी कह के ना सर पर बिठा ली तन्नै, अर जब थोड़ा धमकावै है ना, तो के बेरा इनका अकल भी लाग जाती। मन्नै भुंडी बणवा दे, चौकर जूता धक्के लाग जाएंगे, आड़ै तै गाल में खड़े पावां दोनों जणे। हाँ, जा, जा, जा। जा, जा भागवान, जा, तेरा हाथ जोड़ूं हूँ। तुम सारे हाण खेत में कमाई जाओ, घर में भी देख लिया करो के चाल रहा है। क्या हो गया? हाँ, सही बात सै, बेरा ही कोनी के हो गया, दिखदा कोनी के? अरे तो किम बताओ भी गी? घर में एकली काम का मैं लाग रहा हूँ, छोटनी क्यां काम का हाथ कोनी लगाती। इतना कितना काम इस घर में? क्यों, थोड़ा काम सै? तो करके देख लो तुम दो दिन। मेरी बात सुण, वा तो काल आई सै, वा ना थी जिद भी एकली करया करदी, के जोर पड़ गया? जब की बात किमे और थी, इब वा आ गई ना और आंख्यां सामी बराबर नहीं आ जान तो काम करना पड़ेगा। तो मतलब तेरा जिद्दी है या? जिद्दी क्यां की है? घर में माणस रहंगे, खावां तो काम नहीं करेंगे। तो के बात है, कोई घणा कर ले, कोई कम कर ले। कम कर ले, वो तो काम में दो करे है। सवेरे लेट उठणा, वो टिक्की बिंदी करणी और दूसरा पार्टी में जाणा, तीसरा काम कोनी आंदा उसनै। सुण, इब बालक सै, अरे तेरी छोटी बाण बरगी है वा। बाण बरगी मैं कोनी मानदी, करम होणे चाहिए माणस के, बोलण का सूर कोनी। काम का हाथ ना लगाओ, पर कम तै कम बोल तो ढंग तै ले, बोलण का ही लखण कोनी उसनै। किम्मे कोनी, वा थारी दुराणी जिठाणी आली आपस में आया करै ना, लागा देगी आली, या इसकी जगह तेरी खुद की छोटी बाण वार नै, तेरे किम्मे जोर कोनी पड़ा रे। हाँ तो सागी बाण है कोनी ना, एकली कमाऊं इस घर में, बळद की ढाळ काम का लागी रहूं। तो के जोर पड़ गया? काम करेगी तो हाड पा चालदे रहेंगे। हाँ, बूढ़ी काम नै देखे झिकण लाग रही, झैं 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 करे, सर में दर्द। और गलती कर दी किधर तो कह दी तो। तो कर ले, मैं कोनी करता खेत का काम है। हाँ तो फिर छोटनिया ड्यूटी जावै है, जो वो भी कोनी करता, थम भी उसनै कहो थे। तो करा तो अगला ड्यूटी करा, काम में सै उसका भी तो। हाँ तो वो काम करे, उसकी बींदणी तो कोनी करदी। तो मतलब तेरा बींदणी का जोर पड़ रहा है, बरोबर में लगा दे तेरा उसका। हाँ तो बराबर नहीं करेगी, घणा ना तो थोड़ा। और मेरे तै ना कहो, उसनै कहो जाके ना। और के थारा भाई नै कह थोड़ा बहुत काम करे। क्या कहूंगा, बालक सै वा तो मेरी बोड़िया है। तो अपणा भाई नै तो कह सकै है, अपणे खसम की तो अगली मानेगी। अरे थोड़ा मोड़ा करे, तन्नै तो बात का बतंगड़ बनाणा और किम्मे कोनी। ठीक सै, रोटी ल्याऊं मैं घाल के, बतंगड़ मैं ही बनाऊं हूँ। ये के रोटी भांग कर दिया, सर में दर्द आंदी है। बढ़िया फोटो है क्या? बढ़िया आया होगा माँ। के बात बेटा, फोन ल्याणी है अभी तू है सै। अब देख तेरी माँ का फोटो। घणी सुथरी लागे है। अच्छा। मैं न्यू कहूँ था। हाँ। एक धर्म संकट में फंस रहा हूँ, तू जन्म देण आली है, बाहर काढ दे ना। के बात होगी बेटा, साफ साफ बोल। बे माँ, ऐसा चक्कर यू हो गया। साला तै बाहर लिकड़न का रास्ता कोनी पाण ना रहा। ये मेरी गेल्या दोनों भाई ड्यूटी करें उड़े, उन्हां नै न्यू कह दिया कि भाई, इतने दिन हो गए साथ रहंदे ना, तो हमें तेरा गाम भी देखणा चाहवां हाँ और घर परिवार तै ही मिलणा चाहवां हाँ। भाई, वो भी ठीक है, यार दोस्ती सै। अर थारा ऊँ भी प्रेम घणा, वो न्यू सोचै है अक ले यो खूब कामल सै, तो परिवार भी अच्छा होगा। वो ज्यां कर कह रहे हैं घर नै चालां। देख बेटा, मैं तो नाटती कोन्या, फिर इन बहुआं नै क्यूकर समझाऊं? ये तो यद बद करके ना रोला मचावेंगी। अर बाहर का आदमी नै तो देख के ना ये और भी घणी हर ढांडी की ढाळ में सतावेंगी। बे माँ, यह सोचण लाग रहा हूँ, नाट गया तो मर गया, और हाँ भर ली तो मर गया। मेरी जान तो मरण में ही है। देख बेटा, घणा ताता तावळा तो हो मत ना, इन्नै प्यार तै समझा, मान जावेंगी। तन्नै ऐसा क्यों लागण लाग रहा है कि मन्नै आज तक इस तै कोए प्यार तै बात ए ना करी होगी? मैं करके देखूं। हाँ, तू अपनी कसर काढ ले, क्यों बहम में रहवै है? के समझाऊं बेटा, ये मानै ना अर तू मानै ना। रही बात सतीश की, उसनै तू बिठा के ना अपणा भाई नै समझा ले भाई। हाँ, उसनै समझा ले, बढ़िया तार जुड़वाण लाग रही है। वो खुद रांड का गुलाम हो रहा है, वो सुणेगा मेरी? ना रे भाई, मन्नै तो कई बारी देख्या सै, आच्छी गुद्दी पकड़ पकड़ के ना उसनै धमकाई जा सै, फिर नकटी ए इतनी सै, उसकै अकल ना लागती। दो मुंही नाग सै वो, ठीक सै, किसे टाइम में किसे रूप में, किसे टाइम में किसे रूप में। दो मुंही नाग, दोगला। अरे दोगला तो कोनी। अरे फिर उनका हमने के लेणा देणा है? मेरी आपे आली रांड काबू की हो ना, या ढंग सिर बळ सिर बोल ले, घर आए माणस की इज्जत कर ले, मन्नै जरूरत ही नहीं गाम कट्ठा करण की। या ही निर्भाग सै म्हारी तो। इनका तो पाए नीचे के आ रहा सै, ना तो ये थारी दाब में, ना तेरा बाबू की सुणती, ना मेरी। अर देख तेरा बाबू की बताऊं, दो मुंही नाग तै कम तेरा बाप भी ना है। मेरे आगे किमे कहेगा, उनके आगे कुछ कहेगा। अरे थोड़ा बहुत बड्डा आदमी की दाब होया करै। बता, मैं तो सांपां के मैं रहण लाग रहा हूँ, कुकर गति होगी म्हारी। एक बात सुण ले माँ। मैं देखूँ एक बार टाल मटोल सी करके नै, जब बात नहीं बणी ना, तो वहाँ घर नै भी आऊंगे। कह दिए भाई, न्यू कह कदे बढ़िया प्रोग्राम होगा ना, उस दिन ले चालूंगा। इब के करोगे जाके? बढ़िया प्रोग्राम, अरे इस ढूंढ में एक ए दिन हो सकै है, चाहे तो इनमें तै कुण सी भाज जावै अर नी कुण सी मर जावै, आपे रांद कट जाएगी सब क्याहें की। इस तै बढ़िया खुशी का मौका इस ढूंढ में कदे आया भी कोनी अर ना कदे आया होगा पहला। अरे आवेगा, न्यू कह्या करै, ठंडा करके नै खा, ताता तावळ में ना, सारे दिन एक से ना होते। ये बात आऊँ के, कहावत छोड़ गी तू, ठंडा करके खा अर नंगा होके नहा, निचोड़ेगा भी के अर सुखावेगा भी के, इन गेल तो दिन हो रहा, इसा ए बणाण लाग री तू मन्नै। उम्मीद छोड़ दे माँ। आड़ै खड़्या खोड़िया होणा, तू देख लिए एक दिन। हाँ, लाल माथे होंगे। यार देख, राही से राही पे चाल रही है, घर नै कुएं बड़ जाओ, बड़े सर बोले कोनी। या ठिकाणा सर कुकर आ जाएगी, इसका ध्यान ए कोनी इस घर कानी। हांडै या पार्टियां में दारू पींदी अर किलकी मारदी। अरे बेटा, ठीक सै, आड़ै सुणती होंगी कूणा में बड़ बड़ के ना, और खामखा मेरा पाछा लाग लेवेंगी घणी भूंडी ढाळ। डर रहे हैं तेरे तो ये। मेरे तै तो ना डरती, फिर मन्नै थारे तै डर लागै है, कदे ऊपरा तली हो के ना अर घर में लाग जाओ रोळा करणै। ठीक सै, मैं न्यू कहूँ था, वा कापी ले जा एक बार, तेरी खाता आली पूरी करवा ल्या उसनै, वो सिलेंडर के रुपये हो सके नहीं, कदे और भी आड़ै नुकसान होण लाग रहा हो। ए महाराणी, बाहर नै निकल। के हो रहा? क्यों गला पाड़ै है? बाहर नै निकल। हाँ, निकल। शर्म कोनी आई के? शर्म क्यां की आणी है? तन्नै बेरा मशीन में तेरे जेठ के कपड़े गेर रखे थे, मैंने धोले। तन्नै क्यां खातर गेरे उनमें तेरे रंगीन कपड़े? तो फेर मेरे तै ठा कै नै न्यू बगा राखे जणू लावारिस के हों। तो लावारिस ही ठहराओगी, कौन धोगा? नौकर लाग रहे तेरे? तो चालै थी मशीन, मैंने गेर दिए। तो न्यू कोनी दिखती, तेरी आँख फूट रही थी उस? हाँ, फूट रही है। तन्नै तो जोड़ पर देखा, ओड़ पर मेरी गेला बहस करणी। और तो घर में काम में कोनी दिखता, ना कोई माणस दिखता। अरे माणस भी सै, काम भी सै, सारे अपणी सुथरी ढाळ काम करै, पर तेरी ढाळ लुच्चे काम कोनी करदे। लुच्चे कौन से कर दिए? तो पहले बोलण का सलीका सीख ले। तू सिखाओगी मन्नै बोलणा? नी, वर्ड के यूज करै तू? ठीक कहूँ मैं, तन्नै कोई भी काम ढंग का कोनी करणा आंदा। वैसे भी जिसा खुद इंसान हो ना, तो उसके वर्ड भी उसे लिकड़ेंगे। हाँ, हाँ, सही कह है। किते की। अरे, तन्नै सारे कपड़े खराब कर दिए। अरे आ। अरे, क्या हो गया? डांट ले ताऊ इसनै, नहीं मैं इसके हूड़ नै फोड़ दूंगी। अरे भाई, के बात होगी यार? थारा तो कुत्ता बिल्ली आली लड़ाई होगी, किसे टाइम भी घर नै बड़ जाओ, थारा यो ही रह रोळा। तो ताऊ, अपणी लुगाई नै डांट ले नै, या क्यां की धौंस जमाण लाग रही है मेरे पे। कम से कम अपनी जेठ की तो शर्म कर ले। क्यों तन्नै कर राखी है ना, तू अपनी शर्म नै अपने धोरै राख। एक बार टेट में जीभ बाड़ ले, कै बार समझा रखी है। हाँ, आप तो मन्नै ही चुप करोगे, गलती मेरी दिखे है। इसने क्या करा बेरा है, सारे कपड़े खराब हो गए थारे धोले। ओ जाण दे, और आ जाए, के बात होगी, एक बोल तो एक चुप खैंच ले। ना, क्यों चुप खैंच ले, या तो बराबर की आओगी ना। अरे तू कम बोले है के? फेर बोलूंगी मैं तो। दिखे क्यूकर पटन न हो रही है या? ए घोड़ियो। निकलन न हो रही। ए थारै शर्म सै के ना सै? ए दुनिया छत्तां पै चढ़ चढ़ के देखण लाग रही। तो माँ, देखेगी या तो अपनी बहू नै डांटे। के रोला कर रख्या घर में? तमाशा या ही कर रही है बाबू। और बाबू, किसे टाइम घर नै आ जाओ, यो रोला रहे, उस दिन भी यही बात थी। देख ले। डट जा एक बार। बेटा, किस बात का रोला है? तो हम दो जणी तो काम करण आली। मैं बताऊं बाबू? दो जणी कोनी, एक ए काम करण आली, या तो किसी काम का हाथ ही कोनी लगांदी। इब डांट लेगी इसने माँ। डट जा और बोल लेने दे उसने। हाँ भाई, बोल, के बात सै? लत्तां की मशीन चल रही थी, मन्ने जाके एक सूट गेर दिया, मन्ने के बेरा उनका रंग उतरा है, उसके ऊपर चढ़ रही है सिर पे। तो बेटा, यो तो किमे रोला भी कोनी ना, सूट ए गेरया होगा, उन्ने काढ के गेर दो बारणा ले। सूट का रंग छुटा है, थारे बेटे के सारे कपड़े खराब हो गए। तो और आ जांगे फेर। अरे इसा तो यो खेती बाड़ी करा, इतना तो यो को लेफ्टिनेंट भी कोनी लाग रहा। ऐसा कलेश दोनों। डट जा एक बार, ताता तावला बेटी, तन्ने भी ध्यान करना चाहिए था। अक धोले लत्ते हैं, उनके ऊपर रंग चढ़ जाए, वो कपड़े खराब हो जाएंगे। रोज रोज लत्ता ल्याया जा है? आ क्यों ना जांगे बाबू, कमाओ और ल्याओ। थम रहे अच्छे हाथ पा चाले हैं, इब तो पहला खाट पे बैठे हो। और ये धोली पोशाक पहर कर ना कौन सा लेफ्टिनेंट बनेंगे, कौन सी नौकरी करेंगे ये? अरे भाई, मन्ने तो कोई धोली पोशाक पहरनी, मैं तो अपना जमींदारा ही ठीक सै। बस हाथ जोड़ूं, थम जाओ, राजी खुशी रह लिया करो। मेरे आगे क्यों हाथ जोड़न लाग रहे हो? नौकरी करते हो तो किमे हाथ जोड़न की वैल्यू भी होवे। इब खेती ए बाड़ी तो सै, और तो कोई काम धंधा कोनी। अर बाबू, हम तो कमावां हां, तो उड़ावां भी गे, अर धौंस भी चालेगी। इस तै समझा दो, या खामखा मेरे ऊपर चौधरण ना बने। तो भाई, खेती बाड़ी कोई काम कोनी होंदा के? बढ़िया। यो नाज कित्ता हो, खेत में के आंदा होगा, जो इसी धौंस दिखावा है। बेटा, छोटा बड़ा की शर्म भी होया करे, को लिहाज भी होया करे, ना तो को घूंघट, ना को पल्ला न, न्यू सारां ने जवाब देने वाली के बात? को बड़ा छोटा कोनी घर में? सारे बराबर हो रहे हैं बाबू। किससे ना कौन ठा के धर दिया बाबू? कोई बात नहीं बेटा, तू ना बोल रहा है, तेरी कई दूर बाबू, मैं तो बोल्या, मैं तो सारी बार इसने डाट्या करता। हाँ, लेकिन आज तो किसे की शर्म को राख दी, थारी कोनी राख रही। सबने चुप कर दो, या एकली महारानी बोली जागी। बेटा, तू समझदार सै, स्याणी है, ठीक सै, न्यू कोनी करया करै। और स्याणी, तू घर में रही, इन बालकां घुला आपस में रहने कर दिया कर, ये ले। तो या खामखा खसिये पाड़न आवे मेरी गेला, इसने डांट ल्यो। कोई मैं ना कहती किसे ने कि जाओ, अपना अपना काम करो तामे। स्याणा। सारी बात कुत्ता बिल्ली आली राखी संभाल ले। चुड़ैल। ये कोनी सुधरा। तू रहण दे, तो तेरा बीपी हो जाए खामखा, तो डॉक्टर ले जानी पड़ेगी। कर ले काम तो। कोनी माने। आजा। मैं क्या करूं? हाथ जोड़ के छिक ली। मैं इनके पां भी पकड़ लूंगी। माँ, कोई बात कोनी, रोवो ना तू। मेरी छिक के बेइज्जती कर दी इन बहुआं ने। बाबू, ले चल माँ ने, भीतर ले चलो। भाई, उन सुनील और पे जो रुपये ठाए थे ना, उनका टाइम नजदीक आ लिया है। 3 लाख रुपये हो रहे हैं ब्याज सुधा। तेरे धोरै सै कोनी? भाई, मेरे धोरै कितना हो, तन्ने बेरा है, खेती बाड़ी करूँ, हरी साय हो खेती बाड़ी में। इबकै फसल भी ढंग की कोनी हुई। तो भाई, यो फसल आला रोना है ना, ये तो आई साल चलेगा, लेकिन उसके पीसे टाइम पर देने पड़ेंगे। तो भाई, रोना के चला, मैं तो मेरी मेहनत करे रहा हूँ, तो भगवान का हाथ में देना। ठीक सै, तो यो एकदम इकट्ठा रुपया लोन तै ही उतर सके है, और मन्ने करवाना पड़ेगा लोन, जिद्दे बात बनेगी या। क्या पकड़ा हुआ लोन तै ही? भाई, सरकारी नौकरी में लग रहा ना, अक न्यू सोचूं उस नौकरी पर लोन मिल जावे, या तो प्राइवेट कंपनी है, इस पर देखी बनना कोनी, ले दे के अपना जमीन ही है, उसे पे करवा लिया केसीसी। भाई, खेती पे के लोन मिलेगा? ये ढाई किल्ले हैं, मिल जाएगा इतना लोन? और किस्त पाट जाएंगी उनकी? या जिम्मेवारी मेरे कंधे पर छोड़ दे, अपने आप कर दूंगा किस्त आला तो काम मैं, लेकिन तेरा का मन्ने जिक्रा करना जरूरी था, क्योंकि तू बड्डा भाई है। भाई, वा तो बात तेरी ठीक सै, तेरा भाई भी मजबूर है। उसमें तो 5-6 हजार रुपये किस्त आओगी, महीने आली जो तनख्वाह मन्ने मिले है, उसमें तो या किस्त भरी जाऊंगी। और ऊँ 5-6 हजार रुपये इकट्ठे करन लाग जा, 20 साल भी इकट्ठे ना होवे। या तो है ले। अगले का ब्याज दिन भर दिन भर बढ़न लाग रहा है। कोई बात कोनी, तू चिंता ना कर, मैं भी किमे करूंगा और सलाह दी होगी तो। किसे पर तो ब्याज ठाणे की जरूरत कोनी भाई, ठीक सै। तेरे धोरै किमे 5-10 हजार ही पड़े हैं ना, तो खेती का खर्चा खातर भी चाहिएंगे। कदे तू भी उन उड़े घाल दे, दन्नू के दन्नू बराबर हो जावा। कल स्प्रे ल्याणी है धाना खातर। तो ले आइए फिर। कम तै कम 10,000 रुपये की आऊंगी, ये भी उनमें 2,000 रुपये कम पड़े हैं। मैंने तेरा आगे बता दी है, डॉक्यूमेंट तैयार करवाऊँ मैं, तहसीलदार ते भी मिलना पड़ेगा, साइन सुन उनके भी करवाने पड़ेंगे, क्योंकि बैंक के नाम रजिस्ट्री तो होएगी। हाँ, या तो है भाई। और तेरे साइन भी होंगे, और तेरे तै मैं बूझां भी के, अक भाई तू राजी है के लोन लेने में? हाँ भर लिए, कदे नाट जावे। ठीक सै, कर दूंगा मैं साइन, ना घबराओ तू। ठीक सै तो भाई, जाऊँ हूँ मैं, यो बैरी तो मारे उड़ै मरेगा। चलो ठीक है। देख, न्यू रहा करो, घर में शांति सी बन रही आज। शांति आपां कोनी, स्याणा प्लाट में जा रही सै लिकड़ के ना। शांति आपां ए सै, कोई सी घर ना तो कोनी, प्लाट में जा रही सै लिकड़ के। प्लाट में जा रही तो अच्छी ये बात सै, काम करेंगी, हारी थकी घर आऊंगी, पड़ के सो जाएंगी। वो तो मन्ने बेरा सै ना, किसा काम करके आवेंगी, उड़ै पड़ोसियां ने मजा दे दे के ना आवेंगी, वो बजावेंगी जूत। फालतू बात नहीं करया करदे, जिसी सोचे ना उसी ए बण्या कर, सुथरी सोच्या कर। ठीक सै। काम काम है, किसे टाइम तो तू भी राजी राजी बोल्या कर, कोडे पर बतलाण लग जा, तेरा गला बटके भरण बाजेगी। कदे तन्नै न्यू कही सै अक घर में सुख शांति सै? मैं सुख शांति ना रही, मेरी छाती ठंडी करके ना देखी उन बहुआं नै। 24 घंटे घर में कलेश करके राखी। इब तो बहू कोनी आड़ै, इब किस गेल खसी लावै, इब तन्नै मैं पा गया। मन्नै डर लागै सै, मैं न्यू बाट देखूं सूं अक राजी खुशी घर नै आ जाऊंगो। राजी खुशी आवेंगी, वो किते नै बेल मार दी, एक आधा बालक का तो सुभाव ऐसा हो जा सै। स्याणा, एक आध बारी हो जाया करै लड़ाई गुड़ाई, फिर ये तो दोनों एक सी हो रही सैं, वा घाट नै, दूसरी घाट नै। बालकां गेल्यां बालक कोनी आया करै, आधी तो कटगी, आधी और न्यूए कट जाएगी। हम तो बखत तै पहले बूढ़े कर दिए इननै, एक 9 सै तो दूसरी 13 सै। और इब तो 16 साल की सै, बखत तै पहले बूढ़े हो गए। छोरे बहू आए पाछे बूढ़े हो जावां, हाँ। खामखा उल्टी बात लेके बैठे कोडे पर, देख ले। किसे का बहू इसी आ रही सै, जो बूढ़ी सै वो जवान होगी, और हम जवान थे ना, वो बखत तै पहले बूढ़ी कर दी। को फिजिकल फिट होणा नहीं, ठीक सै अपणा दाल रोटी चल रही सै, एक खेती करे, एक अपणा नौकरी कर ले है। दोनों धणी बीर बैठे हैं, एक चाय घूंट गेर ले, थोड़ा पत्ती पत्ती दाने दूने की। चाय बना दूंगी, दूध में पत्ती गेर दूंगी, तू दाऊ ठीक रह, कदे तेरी बॉडी फिट ना रहे। ओ जा नहीं, उल्टी बात ना करया करता हूँ। ना, तेरा के कैसा था, तू तो न्यू का न्यू जवान पड़्या सै। दो चार डायलॉग तेरे सुण ल्यूं, दो चार उन बहुआं के सुण ल्यूं, शर्म ना आमती। हे भगवान, इसी बीरबानी तै भी राम बचावै, के बेरा के कंदी के कह दे। अरे सारा दिन इस फोन में बड़ी रह, कोई मेरे कानी देख लिया कर। चौगरदे पूर खिंडा के छोड़ रखे हैं, यो बेड इन्ने खातर रह गया के? बस, एक यो ए काम है, बाहर तै आए अर आके नै इस बेड पे पड़ जाओ। सिम रह्या है के यो बेड है, इसके अलावा और कोई काम कोनी। तो तेरा बाप ने तो यो ही दिया था। फिर दे रख्या तो। तो फिर यो सोण खातर, बैठण उठण में तो कोनी। हाँ तो तमने नाम लिखवा दिया के इस पे, अक मन्ने यो तोड़ना है, इतना यो ना टूट रही, इतना मैं उठूं कोनी इस पे तै। अरे तोड़ना मैं के झोटा खागड़ सूं, इसके ऊपर खुरगाई करूं? कमी कोनी, बेबुद्धि का बैल है तू। तेरे में तो अच्छी बुद्धि दे रखी होगी। हाँ तो मेरे में जितनी दे रखी है ना भगवान ने, उसने यूज करन लाग रही हूँ। हाँ तो पर चले जा। कड़े गया था? कड़े का, सिर फोड़न गया था, बोली। कित गया था? हाँ, ई भाई खुद सरे। काम गया था मैं। कौन सा काम? क्यों, सारे तेरे ती बताने जरूरी हैं? बैंक में के करण गया था, तू मत बतावे, नू बता दे बैंक में के करण गया था। बैंक में तो वो फाइल फुइल पूरी होगी, हर पीसे मिल लिए। अच्छा, ले लिया लोन? हाँ। दे दे अपने भाई ने, और मेरे तो पकड़ा दे कटोरा, मैं उड़ै रोड पे बैठ जाऊंगी, ठीक सै? ना तो तन्नै कटोरा ठाणे की जरूरत, और जे तेरा मन में ऐसा या बात है कि मन्नै कटोरा ही ठाणा है, तो तू ले बेशक ठा, रपिये जड़ै जाणे थे उड़ै जा लिए, भाई का हाथ में पकड़ाई दी है, वो अगले ती दिया होगा। बहुत बढ़िया। रपिये के मामले में और भाई के मामले में तू किसे ने पूछे है? किसे ने भी ना पूछे, जात भी कोनी बूझे नू। अक ले, और काम पड़ जाएगा ना, जब नू काम, मन्ने पैंट कोनी लेणी आवे, मेरी गेला चाल, मन्ने कच्छे कोनी छाटणे आवे, मेरी गेला चाल। अरे बे, एक बार भी नू ना पूछी कि मैं लोन के रपिये लेके आया हूँ, देऊँ भाई तै अक नहीं देऊँ। इस घर के मर्द माणस सां, और इस घर का खातर जो फैसले लेणे हैं ना, तो हमने लेणे हैं। इसमें लुगाइयां कोई रोल कोनी, ठीक सै? हाँ, लुगाइयां का रोल कोनी तो ब्याह के क्यों ल्याओ थे फिर लुगाइयां ने? टाल करो ए, मर्द माणसां ते घर चाले थारा, बालक भी तम्मे पैदा कर लियो, चला लियो उनके खर्चे। एक तो नू बता दे तेरा जी में के है, एक तो इस ढूंढ का नाश करवाणा हो, पाड़ तिवाड़े करवाणे और लाल माथे करणे हो तो वा बता दे। तो तेरे भाई का हाथ पां कोनी दे राखे भगवान ने, अक वो लंगड़ा लुल्ला सै, काम तो करणा आंदा होगा, जाकर नौकरी क्यों ना करे, खेती बाड़ी में लिकड़ जाएगा। तन्ने जरिया बना रहा बस, हाँ भाई, इब इतने का लोन ले दे, इब इतने रुपये ल्या के दे दे, बाकी आगे रे। मेरी बात सुन ले, जिस दिन जमींदार ने अपनी खेती करनी छोड़ दी ना, तेरा यो मोहल्ला में जो ब्यूटी पार्लर रहा ना, तेरा सारा खत्म हो जाएगा। कित्ते नहीं पाओ, यो आंडा की भूख मरदी, नौकरी वाली बनी है या। अरे एक आधा तो चाहिए जिम्मेवारी, म्हारी दादा लाई जमीन पड़ी है। तो दादा लाई जमीन पड़ी है तो उसका के करेगा? तेरा बाबू के मोकले हाथ पां सैं, बे चाल रहा है। इब तो पहला वो बुढ़ापे के नहीं बुलावा देने लग रहा। म्हारा काम किस तरीके से करना है वो हमने बेरा, हम अपने आप कर लेंगे, ठीक सै? तेरे बस तो ना तो सलाह मांगी ना तेरी माना। एक काम कर ले, थारा काम सै कोणियां ते हाथ जोड़ के ना तेरी मेरी राम राम कर ले और मैं अपना बैग ठा के अपने घर ने चली जा। जा रे। चली, अच्छा, नुए चली जाएंगे, के ढूंढ बिक जाएगा थारा? साली के मारूंगा गतींगे, हाँ। तू एक आंगली तो ला के दिखा दे, इब्बे जाकर ने थाने में रिपोर्ट नहीं कटवा दूं तो पूरा कुणबा जेल में पा पीसेगा। कटवा दी रांड एफआईआर तने। अरे वो पाँ पीटणा हो है, पाँ पीसणा नहीं। चाकी ला रहे हो पाँ पीसण की? पड़ी रहो घर नै, खा ले टुकड़ा। नहीं खरगोश जो मुंह ना काढै, नहीं मुंह पर मारूंगा मैं ठा के बांगड़। ये जाड़ी पीसणी तो बंद कर दे, ठीक सै? कदे नू सोचता हो, अक ले जाड़ी दाब के दिखावैगा तो या डर जागी। साली। अपने भाई का भर दे, यो तेरे बालक होवेंगे ना, उन्हें रोड पे बिठा दिए कती न्यू, खा म्हारे तो किमे कोनी नाण खाण नै। उनका बसा दे। अरे इस जतन में बालक होंगे। इस जतन में, ओ, तो वो तो मैं कह रही हूँ ना, तेरे तो भाई का घर दिखे है, अपना तो दिखता ही कोनी। 24 घंटे भाई, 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 1 रुपया दिया तो भाई तै, किमे करया तो भाई का। मर गए के? फिर मन्ने क्यों लिया था प्रथा करके ने? अरे के आंग जब तो भाई इतना लंबा मोड़ बांध का ना, ओहो, बन्नो बाण आए हैं हमारे। अरे यो इज्जतदार घर था। हाँ। अरे तमने आके ना आड़े इतना बेशरमपणा खंडा दिया जिसका कोई हिसाब नहीं। अरे आदमी गिरता गिरता किते तो ठिकाणा चाहिए। अरे तम तो एक दिन भी चुप को रहंदी। तो तू तेरे ते जुकर कहूँ नू मान ले है, कदे तो सुन लिया कर लुगाई की। जे तेरी मान ल्यूं तो सांझ तै पहला नाश हो मेरा। कसर तो इब भी कोनी रह रही, तेरी भाई की, तेरी माँ बाबू की मानते मानते। तू पड़ी रह ना रांड, तन्ने न्यू भोंकणा सारी उम्र। हाँ, मैं कोनी भेज दूंगा, कदे घणी स्याणी बण दियो नहीं। इन्हां हाथां नै डाट ले, ठीक सै? के करेगी तू? के करेगा? रहने दे ना, वो आओगा तेरा बाप, फिर चल, सही धोती जा, वो तेरा भाई बाट देखता होगा। माँ, इतने दिन हो गए जाए ना, कम तै कम नू तो बेरा पड़वा लो, वो है कड़े। तन्ने तो कसूती चिंता होगी बेबे, तन्ने के लागा हमने चिंता कोनी? मेरा तो बेटा सै, मेरी आत्मा पै हाथ धर के देख। स्याणा, बेरा पाटे कड़े है, कड़े नहीं है। सारा बेरा पाट लिया, मन्ने तो बेरा कोन पाटे अब तक। कित जावा था, किते लिकड़ गया मेरा हीरा वर्गा बालक, काट दिया सबने। शर्म नहीं आई 24 घंटे की। स्याणा, एफआईआर करवा आ उसकी। भाई, रिपोर्ट तो उसकी कटवाई जाया करे, जो खू जा, कोई ठा ले जा, उसकी रिपोर्ट कोई ना कटवाया करे, जो जानबूझ के जावे। स्याणा, उन टीवियां में कढ़वा दो ना, टीवियां में ही बेरा पाट जाया करे। या किसी बावली रांड सै, मैं के कहण लाग रहा हूँ, अपनी गाण लाग रही है। तो बाबू, मन्ने कोनी बेरा, किते तै भी ल्याओ ढूंढ के ने, मैं कदे भी कलेश कोनी करूंगी घर में। थारे इब समझ में आई है बात? जानबूझ के जा रहा हो, के मतलब बाबू? हाँ भाई, जानबूझ के जा यार, मन्ने बेरा है, वो कड़े है, कड़े नहीं। वो बाबा बन गया। हैं? हाँ। तो के करे? इस घर में कलेश इतना था। माँ? क्यों कर रहा वाड़ा है? यो घर था। बाबा के बुलारे में बण्या सै, इनकी कलेश ना। हाँ, तेरी तो कलेश ए कोनी थी। इन बहुआं पर डोलते सारी, सारा कुणबा एक हो रहा था। पहली गया करते वे भाभी, इस घर में सब किमे करते करते सुकून नहीं है। एक दूसरे ने समझो, ठीक सै? न्यू कोनी होया करे, गलती इस पे होगी तो सारे इसके गैल लाग लो, इसकी गलती ने सुधारो। बाबू, एक बार फिटवा दो उसने, वो है कित, मैं गलती मान लूंगी, आगे तै कदे भी कलेश कोनी करूं। बेटी, तू गलती मान अर चाहे ना मान, इब किमे कोनी आवे। मन्ने उसके हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, अक बेटा घरां चाल, नाट गया। अर वो भी के करे बेटा, पढ़ाई लिखाई न्यूए करी थी, एक नौकरी लाग जाएगा तो कामयाब हो जाएगा, अपना घर का टोटा धू जाएगा, एक सुकून की जिंदगी जीऊंगा। फिर वा तमने जीण कोनी दी, सारे उसके गैल पड़े रहे, के करेगा वो? स्याणा, मैं जाऊंगी, मेरा बेटा ने मैं मना के ले आऊंगी। स्याणी, वो कोनी आवे, उसके ठोकर लाग गई, उसने सुकून की जिंदगी मिल गई और वो उड़े रहेगा। और जो तमने सुथरा घर चलाना है तो थारे धोरे यो एक सै, इसने संभाल के राख लो। सुनो सो के तम भी कोई आए बगड़ी, के करके रहोगी वे? ये तो गलती मान लो अपनी। बाबू। गलती मानने थी, गलती तो सारी मेरे तै हो रही है। तेरी जबान ना टिकी। कलेश की करी इसमें। माँ, जै न्यू ए कलेश रहा तो मैं भी फिर भाई धोरे जाऊंगा। ना ना बेटा। ना, ताऊ जी, किसी बात करन लाग रहे हो, आगे तै तमने इस घर में रोला कोनी दिखे। तो भाई वो कलेश तै गया हो ना, तो न्यू कोई जाके राजी कोनी। ठीक सै तो स्याणा, राड़ ना काम के ऊपर होया करे, मैं एकली कर लूंगी, कोनी कहूँ इसने काम की, पर तम ये विचार अपने दिमाग में भी ना लाइयो। ना जीजी, गलती हो रही है मेरे तै, अर मैं सुधारूं भी गी। आगे तै तमने भी कोई मौका ना दूं कहवाण का। ठीक सै बेबे। बाबू, म्हारे तो समझ में आ गई, देखणियां ने और कह दो। भाई, इन बालकां तो समझ में आ गई, समझ में कद आई है, अक नाश हो लिया। तो मैं तो यह कहूँगा कि नाश ना होने दियो घर का। यो तो एक नाटक सै, रियल में जो न्यू बन गया है, तो उस घर पे के बीतता है। तो भाई, इस वीडियो तै घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लियो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत। श्याम। जय श्री श्याम। जय श्री श्याम।